जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। अउ आज हमन ह जात हन घूमे ला, सबे झन, सब झन तैयार होवत हे। अउ हमन ह थोड़ा काम से भी जात हन। त कहाँ जात हन सब झन? हमन जात हन बिलासपुर। बिलासपुर का चीज बर जात हन, तेन ह थोड़ा देर बाद बताबो संगवारी हो आप मन ला। ठीक है, तब तक चला, ई मन तैयार होवत हे कि नहीं, देखथन। ठीक है संगवारी हो, तो चला मोर साथ। ए दे तुहर मामी, का करत हस? तैयार हो। ए बदमाश बच्चा। काय हे? हाँ, तै कोन अस? कोन अस तै ह? कोन अस? ऐ, लीपा पोती। एती देख, देख दे, थोड़कन एक नजर देख ले। लाइट गोल हो गे संगवारी हो, अभी अभी होइसे, त ई मन ह अभी भी होत हे तैयार। हमन ह तो, हमन नहीं, मैं ह। टमाटर तैयार नहीं होए, तैयार करे लेगा था। मैं ह बिकट टाइम के हो गे हे तैयार, जबकि एखर ले भी बाद म नहाए ह मैं ह, तब हो ले ई मन ह खाना खा डरे रहिस, ओतका टाइम मैं नहात रहे। अउ ई मन अभी तक के तैयार नहीं होए हे। हम तैयार, बर्तन धोत रहे। एला खोले ल कहत हे काय? बाल चोटी। बाल चोटी कहत हे। त कहाँ जात हन हमन नानू? हॉस्पिटल चेकअप करवाए बर। चेकअप करवाए ल जात हन बिलासपुर संगवारी हो। थैला वैला गिरा दे, भाग गे। ना, गिरा दिस। त हमन ह बिलासपुर जात हन। अउ बिलासपुर है ना संगवारी हो। अउ बिलासपुर ले अउ काखर घर जाबो? हमर भांची घर। भांची घर जाबो, है ना? त हमन आत हन। चिंटू हो गे जाए बर तैयार। कहाँ जात हस चिंटू? ए खुल गे, बैठो बैठो, जल्दी बैठो, मामा छोड़ के भाग जाही। ये दे तुम्हार मामा बैठत हे चलाए बर। बाय चिंटू। ओकर सैंडल गंदा हे, देखबे। चिंटू बाय। वो देखा लगा। तब गेट ला कैसे बंद करत हे? चल, चल। देखा तो कैसे गेट ला बंद करत हे। चिंटू, चिंटू। अभी हमन पहुंच गए हैं पेंडारी संगवारी हो, और पेंडारी में मोर नाना नानी, मतलब नाना ससुर और नानी सास मन के गाँव हे, मतलब मोर अम्मा के ओकर गाँव में, ओकर घर बनत हेवय अभी। अउ दुकान उकान अलग अलग बने हे। पूरा पेंडारी गाँव हे। त ये हवय सकरी के पुल, ओवरब्रिज अभी बनिस हे नया। अब एमे ले सकरी स्टार्ट हो गई हे। ये है सकरी के, है ना, बाजार। अब बाजार हम पुराना बस। सकरी के, ये बिलासपुर के? सकरी के। सकरी के जैन स्कूल। तो फिर गेट होती है। 98% आप बीएससी के औरत निकली तो ना, 12 बजे निकली। त ए हवय उसलापुर के ओवरब्रिज, ओकर ऊपर म हमन चढ़े, नीचे से नइ जावन, ऊपर से जाथन। त आप मन ल मैं दिखात हवं उसलापुर ल। मंगला चौक, मंगला चौक आ गए। माल अभी नहीं आया। यही है बिलासपुर के मंगला चौक। हाँ। त आगे है। आगे रे, मंगला चौक तो आता है, वो मंगला तो। गिनती तो ही महीना मंगला चौक हो। ये है माल 36। 36। 36 माल। बचपन। कुछ नहीं रहा बेटी, ये मेरा पहले। तेन अब का खबर नहीं। वो तो अब हम आबो देखे, तेन मेला भुला जाबो तेन। ए दे पहुंच गए ना मंगला चौक। हाँ, ये है चौक के चारों मुड़ा के मंगला चौक देती है, मंगला देती है। अच्छा, हाँ, ये दे। नहीं खोले मूल काबर? अभी ठीक से बने नहीं। सब लोग किनारे हटावत जात हो। हम नहीं होते तो काय करी? बता, कंपनी गार्डन। Company garden. ये दे कंपनी गार्डन। प्रताप चौक, कंपनी गार्डन। विवेकानंद उद्यान। गोल बाजार वाले रास्ता। ये गोल बाजार के रास्ता है। बाप रे, कुर्ती, कुर्ती। हाँ, चल नाक ले लेबे घरे के पैसा। कोनो ल काका कहि देबे, कोनो ल फूफा कहि देबे। त एदे हमन पहुंच गए हॉस्पिटल। ए सिम्स हे, अउ हमन ला ओदे उहाँ जाना हे, आहू म। त एदे पहुंच गए हन हमन ह सिम्स, मेरा संगवारी हो, सिम्स देखात हन मैं। एदे सिम्स। मैं ह जात ह पानी बॉटल लाए ला संगवारी हो, गाड़िया में छूट गए हे त, है ना? हाँ, गाड़ी पार्किंग करे के समस्या हे इहाँ। पूरा गाड़ी एक गाड़ी, सब अपन अपन गाड़ी रखे हे। जेन पहिली रख देथे तिखर बन जाथे, जेन बाद में आथे तिखर बर फेर पार्किंग के दिक्कत जाथे संगवारी हो। अबे पहुँच गेन गाड़ी मेरा, निकाल डरे पानी, लग गे। अब गाड़ी लॉक कर देथन, है ना। अभी भी यही जगह रुके हन संगवारी हो, नानू अभी नहीं आए हे, पानी भी स्टार्ट हो गए त यही जगह करा बैठे हन, है ना। फिर आही त जाबो, जाबो कहाँ जाबो बाद में बताबो। ओ दे आथे नानू ह, आइज गे कहिते रहे अभी नहीं आए कि क्या, तुरंत आ गया, आ गया, आ गए दे। तो रिपोर्ट नहीं आए हे अभी, थोड़ा टाइम लगही, तब तक यही जगह इंतजार करथन। घर चल। रिपोर्ट आगे संगवारी हो, अब हम जात हन अपन गाड़ी मेरा सब झन। बिकट टाइम हो गए, 3 घंटा हो गए लगभग, 3 घंटा हो गए हे लगभग। अउ हमन ह जात हन गाड़ी मेरा, अपन भांची जग जाबो अब हमन ह, है ना संगवारी हो। अब एक ठाऊ खुशखबरी आइस हे अभी, बहुत बड़े मतलब खुशखबरी हे, ठीक है। अब ओला थोड़ा बाद में बताबो आप मन ला का खुशखबरी हे। नानू ह आप मन ला खुशखबरी दिही संगवारी हो, अभी नहीं दे, बाद में दिही, बाद में बताही का खुशखबरी हे तेन ला। मिठाई खवाए ल किहा, पार्टी मांग हे एखर जगह ले, पार्टी दिही नानू ह। गाड़ी मेर पहुँच गए। अउ चिंटू ह गाड़ी गाड़ी कहत हे, पहिली देख डरिस त अउ बोर हो गे रहिस हवय ओ मेर खड़े खड़े, बइठे बइठे। एहा दी मन आवत हे। चलो चलो, जल्दी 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 आओ। ए अरपा नदिया संगवारी हो, देख लेवा, ये दे बने पानी भराए हे, लबालब पानी गिरत हे ना, तेखर कारण। त एहा दे संगवारी हो, सनिचरी मेर रुके हन हमन ह फल ले बर। वो ह गे हे फल लाए बर, भांची बर लेल गे हे। कना तही मेर रुके हन हमन ह थोड़ा, बाबू आही त फेर चलबो। त एदे हमन सनिचरी पहुंच गए हन अउ इहें ले होइस हे हमन के शादी के शॉपिंग। सब सामान मन ला इहें ले खरीदे रहिस हे, पर्रा अउ बिजना, कलसा वगैरह सब ला। ये जुन्ना बिलासपुर। ये जुन्ना बिलासपुर हे ना। त अभी जाथन हमन अपन भांची के घर, अउ ये ओखर मोहल्ला म पहुंच गे हवन। त हमन ला अच्छा से एड्रेस पता नहीं हवय, त फोन लगा के हमन भांची करा पूछबो। त ओखर वीडियो ह आप मन ला, मतलब ओखर घर वाले वीडियो ह आप मन ला, ओखर से मिलेन तेन ह दूसरा वीडियो म जाही। त आज आप मन से चिंटू बिदा मांगही, है ना बेटा? ले बिदा मांग दे। हैं? लाइक कर दिहा, बोल दे तो। लाइक कर दिहा, जल्दी बोलो ना, लाइक कर देना। नहीं बोलोगे? हो गया तो फिर नहीं लगाऊंगी हाथी। हाथी देखोगे ना? जल्दी बोल तो, लाइक कर दे, लाइक कर देना बोल दे, जल्दी बोल। त वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।